तो जय हिंद, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, स्वागत है आज के मोर नया व्लॉग में। संगवारी हो, उम्मीद करत हो तुमन सब झन बढ़िया होइया, स्वस्थ होइया, मस्त होइया, अपन अपन काम बुता में संगवारी हो व्यस्त होइया। अउ आज हे संगवारी हो ससुराल वाले व्लॉग के एंडिंग। तो संगवारी हो, अभी चलथन हमन नहाए बर, और नहाए के बाद जो है तुरंत निकलबो हमन अपन वापस घर बर संगवारी हो। तो संगवारी हो, तुमन देख सकत ह भाई, ये है भाई खदान, है ना। और तुमन देख सकत ह कतका मस्त जो है व्यू है एकर। और खदान के जो पानी है संगवारी हो, तुमन देख सकत ह एक ठा नाला जैसे जगह से बाहर निकलत हे, खेत वेत में जात हे संगवारी हो। ज़्यादा पानी हो गए है खदान में, त नाला के सहारा जो है बाहर निकलत हे पानी ह संगवारी हो, तुमन देख सकत ह। अउ मोर साला ह अब चल दिस भाई नहाए बर, अउ महूँ ह जाहूँ। त मोला थोड़ा नर्वसनेस लगत रहिसे जाए बर, लेकिन फाइनली अब संगवारी हो नहाना है त फिर जाना है करके अब जात हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, बहुत प्रेशर से जो है पानी नीचे तरफ जात हे, तुमन देख सकत ह। बढ़िया प्रेशर है संगवारी हो, पूरा जो खदान के पानी है तेहा धीरे धीरे करके जो है नाला में जात हे। तो उस समय तो था। उतना नहीं है। तो ये पिछले बार तो मैं आया था तो था गहिला एकदम। हाँ, तो मतलब किया नहीं था ना, खाली। नहीं, यही पास से तो हम लोग उतरे थे यहाँ से। इतना दूर में आराम से डुबकी हो गया था। इधर होगा क्या गहला? इस साइड? उधर कम होगा। इधर कम होगा। हाँ, चलो। हाँ, इतना नहीं है, बस वो है। लद्दी बहुत है। लद्दी है, काला, वो भी करिया कलर। बड़ा बड़ा सांप है? सारा। अच्छा, सारा है। मैं बोला सांप है। लद्दी बहुत है। हाय। हाय। ओह। कैमरा के साथ डुबकी मारे। ठीक है। और देखना ना वीडियो अपना। संगवारी हो, ये है भाई वो जगह जहाँ से पानी जो है वो नीचे नहर साइड में जात हे। तुमन देख सकत ह, ये है भाई वो जगह। अउ यहाँ लगे है बोरी भाई हमार बैठे बर, त बैठ जाथन यहीं करा। ढकेल रहा पूरा पानी। ले रहा है पूरा, है ना? तो संगवारी हो, ये भाई छोटे से वाटरफॉल, ज़्यादा बड़े तो नहीं है, लेकिन ये छोटे में भी बहुत मज़ा आथे संगवारी हो। तुमन देख सकत ह, छोटे छोटे चीज़ में संगवारी हो खुशी ढूंढना चाहिए, काबर कि छोटे छोटे खुशी ले जो है बड़े खुशी के निर्माण होथे, बड़े खुशी ह बनथे। संगवारी हो, फाइनली नहा धो के रेडी हो चुके हन, अउ एक ठन अउ जो है वीडियो रिकॉर्ड कर लेथन टाइम लैप्स वाले। तो संगवारी हो, हो गे भाई ससुराल के काम, मिलना रहिसे, जुलना रहिसे, मिलजुल ले हन। अउ दो दिन भी रह के जात हन संगवारी हो। बाकी ये माता राम है, ये दादू है, दादू। बाबू। बाबू, बाबू, बाबू। बाबू ला तो छोड़े के मन नहीं करत हे, लेकिन का कर सकत हन, जाना जरूरी है संगवारी हो, काबर कि अब हो गए ना, 2 दिन हो गए, अउ मम्मी मन भी बुलावत हैं एखर कारण। त चलथन संगवारी हो, फिर निकलथन इहाँ ले। हाँ, देखो, देखो तो। चल। दादा, प्रणाम। जल्दी बहादुर, या चलो अंदर। इधर मना है क्या जी? चलो, चलो, चलो। चलो जी, चलो जी। तेहू जाबे बेटा, देखा। चलो जी। तेहू जाबे। चलो जी, चली जी। देख के चलावे। हाँ? हव, हव। अरे तो हाँ, वो हर गिर जाही। फ्रूट ले। वो फ्रूट ले ही गिरती है जी। फ्रूट ले ही झुलियाती है। Fruit, fruit. एक ठो साँपी में बांध। गमछा ला तो मुड़ में बांध, हम इसे लपेट के कहीं हम बांध लेते हैं। खुश रह। बेबी, बाबू है तो। बाबू। तो संगवारी हो, नहा धो के खा पी के हमन निकल चुके हन संगवारी हो वापस घर बर। हमन देख सकत हन। तो संगवारी हो, रास्ता म हमन ला 15 मिनट रुके ला पड़ गे रहिसे, काबर कि एक ट्रक वाले ह मोर ऊपर बहुत जोर से जो है कीचड़ छिलका दिस हे संगवारी हो। त तुरंत कपड़ा चेंज करे हंव अउ फिर ओकर बाद जो है निकले हन संगवारी हो। संगवारी हो, हमन पहुंचने वाला हन रतनपुर। रतनपुर के पास से जो है संगवारी हो, अभी क्रॉस करत हन संगवारी हो, जस्ट क्रॉस करने वाला हन रतनपुर से। त संगवारी हो, ये जो ब्रिज तुमन ला दिखत हे संगवारी हो, ये एक के ऊपर एक बनाए गे ब्रिज हे संगवारी हो, जेहा बने हे रतनपुर, बिलासपुर, जांजगीर चांपा अउ रायपुर के बीचों बीच मध्य म, है ना, बिलासपुर के आसपास म ये जो संगवारी हो ब्रिज ला बनाए गे हे, जेमा हे सबसे नीचे रोड हे, ओकर ऊपर फिर ओवर ब्रिज हे संगवारी हो, ओकर ऊपर जो है संगवारी हो ओवर ब्रिज हे। त हमन अभी सबसे टॉप वाले ओवर ब्रिज से जो हे संगवारी हो गुजरत हन अभी। तुमन ला नज़ारा दिखात हव एखर, तुमन देख सकत ह संगवारी हो, ये जो ओवर ब्रिज म हमन चलत हन, एखर जस्ट नीचे म एक ठन अउ ओवर ब्रिज हे, ओकर नीचे म अउ रोड हे संगवारी हो। त संगवारी हो, रास्ता म एक ट्रक ला देख के बहुत ज़्यादा खुशी होइस संगवारी हो हमन ला, काबर कि हमेशा तो वीडियो अउ फोटो म देखे रहेन अइसना चीज़ ला, बाकी रियल आँख के सामने देखेन त बहुत अच्छा लगिस हे संगवारी हो। ये जो ट्रक जात हे संगवारी हो सामने म, ये फुल्ली इलेक्ट्रिक ट्रक हे संगवारी हो, मतलब पूरा करंट म चलथे, बिजली म चलथे, बैटरी ह चार्ज होथे, ओकर बाद फिर ये काम करथे संगवारी हो। एक ठन अउ ट्रक हे संगवारी हो, ट्रक के पीछे एक अउ ट्रक जात हे। अभी निकलही संगवारी हो जस्ट। ये देखा संगवारी हो, ये वाला ट्रक हे संगवारी हो जो निकलत हे, अउ बहुत अच्छा लगिस हे। तो संगवारी हो, लगभग रायपुर जो है पहुँच चुके हैं संगवारी हो। यहाँ से जो है रायपुर स्टार्ट हो जाथे। तो संगवारी हो, फाइनली पहुँच चुके हैं घर और फ्रेश व्रेश होके अभी बैठे हैं संगवारी हो। और हो चुके भाई, शाम के टाइम हो चुके हैं। त आज के वीडियो तुमन ला कैसे लगिस संगवारी हो, मोला कमेंट बॉक्स में ज़रूर बताइहा। अगर ये वीडियो ला लाइक नहीं करे होही त लाइक कर दिहा, चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। त संगवारी हो, मिलथौं मैं तुमन ला मोर नेक्स्ट वीडियो में। तब तक बर जय हिंद, जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।